कुत्ता के जिंदगी भइल बा शंभू बाबा के आ रौरा छोड़ देले बानी। रौरा हालो चाल ना लही, रौरा फोन ना उठावे। शर्मा के रौरा ऊपर इल्जाम बा कि रौरा जोन पेनहत रही उ चड्डी जोन गजेंद्र शर्मा अपना पैसा से नाल बजा के कीन के लियावत रही तो उहो कीनत रही तो दूगो घड़ी औकात ना रहे कछिया कीने के। रौरा हम लोग के साथ में लेके चले में का दिक्कत। नमस्ते प्रणाम, रौरा सब देखा तनी बबुआ बिहारी न्यूज। एक बार फिर से रौरा सबके बबुआ बिहारी न्यूज में स्वागत बा। आई रौरा सबके बीच में जे की ट्रेंडिंग स्टार, सुपर स्टार, आजकल विवादित स्टार जो कहल जात बनी खेसारी लाल यादव जी रउआ सबके बीच में लाइव आइल बनी। खेसारी लाल यादव जी तो जानते हैं यहाँ से आजकल के हालचाल। तो सबसे पहले बबुआ बिहारी न्यूज में और स्वागत बा जी। हम तो कहम कि जितना बबुआ बिहारी न्यूज चैनल माध्यम आदमी देखे वाला बा वो श्रोता इथी से हम नमस्कार प्रणाम करें। जितना हमारे वीडियो में गाना के चाहे इथी के फिल्म के हर एक वीडियो के जितना प्यार दुलार दिले बनी वैसे ही ये चैनल वीडियो न्यूज के माध्यम से बहुत प्यार दुलार दे। हमारा आशा बा कि बहुत आगे बढ़ के मिली। सबसे पहले हमने के शुरुआत करते नहीं सर कि आए दिन रौरा विवाद से घिरल रहतनी, रौरा कहतनी कि हमरा कोई सपोर्ट नहीं है करत। तो कहल जाता कि भोजपुरी में रौरो आज तक कोई के सपोर्ट नहीं कैले आ जेकर भी गाना रौरा गावतनी उठा के गावेनी। देखिए ये बात बहुत गलत बा। गाना उठा के हम उतना ना गईला कभी गईले नहीं की हम, जैसे कि भले अश्लील कोई फैलावा तो बात अलग बा। अभी तक कहल जाता कि प्रमोद प्रेम यादव जी के गाना रहे हरदी वाला तो उठा के गए रही आ एगो नेपाल के लड़की के जौन की टैटू बनैले बिया ओकरा के ओमे अभिनय करैनी, ओकरा के आज अर्श से फर्श पर बिठा दिले बनी। देखिए जी हम बैठे नहीं कि ओकर किस्मत बैठे बा। किस्मत ना तो किस्मत गजेंद्र शर्मा पियक्कर जी के किस्मत ना रहे कि एल्बम में आई पाई कहीं नहीं, आज वहाँ के रोड़ा छोड़ देनी। सब लोग लाइव आके रोड़ा गड़ियावता रोता। ये बात सही बा। पूरा कलाकारे हमारे साथ नहीं खन, हम बाहर में बनी तो रौरा वैसन करतनी तब न कोई रोवा संगे नहीं खे। देखिए जी हम कुछ भी नहीं करत, अपन मेहनत करत तनी रात दिन। गजेंद्र शर्मा के रौरा ऊपर इल्जाम बा कि रौरा जोन पेनहत रही उ चड्डी जोन गजेंद्र शर्मा अपना पैसा से नाल बजा के कीन के लियावत रही तो उहो कीनत रही तो दूगो घड़ी औकात ना रहे कछिया कीने के। तो उ कछिया कीन के गजेंद्र शर्मा पियक्कर जी दिले बनी जोन की रौरा पेनहत रही। देखिए ये बात सही बा। आके केकरा मुंह के बोली के रुक सकता। बात ही सही बनू कि चड्डी गजेंद्र शर्मा पियक्कर के पैसा से पेनहत रही पहले। बात बा मान तनी बात ठीक बा कहत रहे कि पेनहत रही। हमरा बबुआ बिहारी दर्शक के सीधे बताई कि बात सही बा आ कि गलत बा। बात सही बा वो तो बात ठीक बा। बाकी हम अपना किस्मत से, अपना भाग से, अपना बल के औकात से आगे बढ़ल बनी। बल के औकात से रुआ बढ़ल बनी। आज कहतनी उ समय आज शंभू बाबा बनी उहो के रौरा छोड़ देनी। उ बुढ़ारी में रौरा में लबारी के रोल कर करके तो वहाँ के बाबूजी घर से निकाल देनी। आज दर दर के ठोकर खातनी। कुत्ता के जिंदगी भइल बा शंभू बाबा के आ रौरा छोड़ देले बानी। रौरा हालो चाल ना लही, रौरा फोन ना उठावेनी। देखी बात बा हम कोई के छोड़ले नहीं की। बात रह गई बा कि सब कोई समय के अनुसार से साइड होकर चल गए, साइड अनुसार से हमू हो गई। अभी तक ले अपन साइडे बनी। आ बात रह गई बा कि हम कोई के छोड़ले नहीं की। दूसरा का नंबर के अभी तक ले लोग अस्थिर नहीं के रह दे तो अब कहाँ जान बचता। भाग के अपन कहीं कामे करता नहीं। काम तो रुआ करते ठीक बा, बहुत बुलंदी पर रुआ चढ़ल बनी आ बहुत सारा अपना खातिर ठाट बाट खड़ा कैले बनी। लेकिन उ दिन रौरा भूला गईनी। हमार कहा नाम नहीं खे, बबुआ बिहार दर्शक से क्षमा चाहतनी। सुबोध अकेला जी जौन की अपन खेत बेच के रौरा के आगे बढ़ावे में लगा दिलन, का बात सही बा। देखी वो समय रहे, वो समय की सारा आदमी हमारा साथे व्यक्ति घूमत रहे। आज समय के अनुसार से हर एक इंसान अलग अलग हो गई। समय के समय से हमू अलग हो गई। अभी बहुत दूर तक तो रौरा इतना अलग हो गई कि फोनो ना उठाए, कोई के हाल चाल ना ले। जे रौरा के माने रौरा जब लाइन में हिट ना रही लोग गजेंद्र शर्मा जी के कहा नाम बा कि घड़ी पेन ड्राइव जे कैसेट के जमाना चलत रहे तो जहां तहां जा के पर्चा चिपकैले वालो रात रात बिना खैले आ स्टेशन सुतल वालो और गाना बजवैले वालो ऑर्केस्ट्रा में लोग बेला देते रहे। उहाँ राउर गाना गजेंद्र शर्मा पियक्कर बजवैले बारे, चिप में ले लेके राउर कैसेट बेचले बारे। आज जब राउर दिन फिर गयल, आज रौरा फॉर्च्यूनर पर चढ़तनी तो वहाँ लोग के कुत्तो बराबर होने के पूछा ना। देखी बात नहीं कि हम कुत्तो बराबर नहीं पूछत।
बात रह गई बा कि समय के अनुसार आदमी अलग रूप से अलग रहता। आ बात रह गई बा कि सब ही अपन भाग के द्वारा आदमी रहता। एकरा आगे कोई कहे के मतलब बा कि ठीक बा, भाग के अनुसार सब कोई अपन किस्मत खुद लेके आवेला। तो रउरा वहाँ लोग के साथ में लेके चले में का दिक्कत बा? देखिए कोई बात नहीं है। बात रह गई बा कि अब हम फिल्म द्वारा बनी और डायरेक्टर के आईथी के हिसाब से हमारा सब चले के बा। जैसे कैरेक्टर मिली वैसे वैसे अपन फर्ज निभावे के बा। एकरा आगे हम कुछ ना कह सकते।